त संगवारी हो, आज हमर घर बने स्पेशल डिश। का बने हे? मुठिया। कैसे नया यूनिक तरीका से बना है आजकल? हाँ। ये देखो संगवारी हो, मस्त। हमें तो सब्जी के साथ खात हूँ। पूरा गाँव वाला हस ते। हैं? गाँव वाला हस पूरा तो। गाँव वाला होता का हो गया, लेकिन स्वाद लेके खाए लगथे। आते हैं शहरिया से रायता साथ खात हस। बड़ा। तो संगवारी हो, आप मन घर के सुबह सुबह मुठिया काकर काकर घर बनथे इसने अउ नया नया स्टाइल से, फिर कमेंट करके बताओ ना। नया स्टाइल बोले तो कैसने टाइप के बनाहूँ? टमाटर चटनी पूरा भूंज लिस, ओकर बाद यही झपा दिस उबाल के, मतलब स्टीम करके। वाला, जैसे कि उसने नहीं है, भाप में पकाया है। भाप में पकाया, वही ला बोलथे शुद्ध छत्तीसगढ़ी में उसन्ना कथे ओला। उसन्ना। उसन्ना। अउ ये उसन्ना मन का करत देखो, ये उसन्ना का करत है रे? हैं? तो खाली आजकल चावे बर दौड़ाथे, जतके बाढ़त ततके। अरे देख ना पगला। तो संगवारी हो, फुल ब्लॉग हमर यूट्यूब चैनल में आ चुके, जल्दी जाके देखो ये रेसिपी के, है ना?